बात करबो बलौदाबाजार जिला के, जिहां पलारी के ग्राम पंचायत रोहांसी म बाजार कना जनप्रतिनिधि अउ अधिकारी मन द्वारा ग्राम पंचायत म बेजा कब्जा ल हटाए गे हे, जेमा गांव के लोगन अउ मकान मालिक मन अधिकारी मन ल ईमानदार बतावत कहिस के बेजा कब्जा तो ग्राम पंचायत के जनप्रतिनिधि मन भी करे हे, लेकिन मोर जगह ल तोड़े हे। अउ संग म कहिस के सरपंच, पंच, जनपद अउ कई लोगन जगह ल छेके हे। ये बेजा कब्जा मामला ल देखत ग्राम पंचायत के एक महिला घलो आघू आइस अउ सरपंच के ऊपर आरोप लगावत कहिस के हमर घुरुवा म सरपंच ह माटी डलवा के पार दिहिस अउ हमर जगह ल छीन लिहिस। हम रोड म आ गए हन अउ हमार खेत खार भी नइ हे। एक ग्रामीण युवा ह कहिस के सरपंच भी अवैध बेजा कब्जा करे हे अउ सब जनप्रतिनिधि मन ल पइसा देके खरीदे हे। रहे हंव, अउ ये 50,000 के जमीन हरे। अउ जमीन में मकान बनाए, पउर साल के बनावत हंव, वो मोला पउर साल अधूरा करके छोड़े, बहुत ज्यादा खर्चा अइसे, 3 लाख पउर साल नेव भस में लगिस हे। ओकर बाद में छोड़ देंव बरसात भर। अब मोर ले पाछू ऊंचा हे, तेन ह वो बरसाते में ऊंचा के, वो हर ऊंचा के उहें रहेल धर ली। ओकर बाद में हर अभी चालू करे हंव, में धान लुए बखत, धान लुए हंव, तहन तत्काल चालू करे हंव। चालू करे के बाद वो 15 महीना दिन अइसने लग गे। महीना दिन के बाद मोला जब लेंटर लेवल होइस, त मोला 25 तारीख के नोटिस दिस हे। नोटिस दिस हे वो सरपंच के वो पीए मन ह, वो कोतवाल आय रिहिस हे अउ ओकर पीए आय रिहिस हे। कतेक झन के यहाँ पे मकान ला तोड़वा गए हे? मकान ला दू झन के ऊंचे ऊंचाए अउ एक झन के नेव भर देवाय रिहिस हे, वो अधूरा छोड़ के भाग गे। ये जो बेजा कब्जा वाला बात अभी निकल के आए हे, एमा आप ही मन बेजा कब्जा करे हो कि ये बाजार में उपस्थित रहिस, तेहू मन बेजा कब्जा करे? वो सब सरपंच से लेकर पंच अउ तोर अध्यक्ष, अध्यक्ष सब, अउ तोर कांग्रेस के, भाजपा कार्यकर्ता मन के सब के हे। मोरेच भर नहीं, मोर तो फिलहाल 2 डिसमिल हे, उकर मन के तो आधा ही कर, उप सरपंच के हे, सरपंच के हे, अउ तोर जिला जनपद सदस्य के हेवय। ये बजारेच में ये दे 2 डिसमिल, ओ, 3 डिसमिल करीब हेवय। पंच के हे, ये सामने में ये अभी फूटे जो जमीन तेकर सामनेच में हे। एक झन पंच के वो करे हे, अध्यक्ष, ग्राम अध्यक्ष के वो करे हे, वो 10 डिसमिल करीब हेवय। ये वो जो यहाँ पे जत्ता समय तोड़े के काम चलत रहिस, ओ जगह कौन कौन उपस्थित रहिस हवय? सरपंच रहिस हे, पूरा पंच रहिस हे, अउ गांव के मतलब तो हम तो व्यस्त रहेन, टोरिस त हमन मत टोर कहिके हरके हन, वो सब के टोरहा त हमरो ल टोराव कहिके, तभो ल नी मानिस, हमर लोग लइका मन एती रहिस ते भेल, तभो ले कुछु नी करिस हे। समस्या नहीं है, हमर घर कुरिया नहीं देवाते, हमर बर उही समस्या है। सरपंच घर उठा इंद्रवास में हे कर, हाँ, ऐसे कहि कहे हे, हमर लाज ला कहीं नहीं करत हे। अउ 10 गाँव हो गए, हमर घर ला फोटो खींच खींच के लेगत हे, हमर घर ह सोझा छितका कुरिया या, एक ठन कुरिया में हम खुसरे बैठे हो। सरपंच जग एको बार शिकायत नहीं करे? सरपंच तो पांच घाव हो गए, रोगहा ल कहात हमर नहीं, हाव हाव भर कहात, नहीं देखत हमर कहीं। अउ जर हरकत त तरिया के तीरे तीर, तीरे तीर सब घर उठा दिस घुरवा ल छेक छेक के। तेकर घर बन गे, घुरवा ल बना गे, चारों मुड़ा घुरवा ल छेक छेक के। तरिया के तीर तीर ला घुरवा बना दी, अउ घुरवा ल बना के घर बनावत हेवय, अउ घर बना के ओदे बस्ती घर ल बेचत हे, तरिया पार में आके बसेरा करत हेवय। हमर मन के एक ठक कुरिया नहीं है, तेकर बाद ये हल फोरत हेवय। घुरवा रखे हन, तेनो गली पार पार के ये बर काटत हेवय। मैं मोर घर बनाए हूँ, 30 साल हो गए जगह ल मोर बबर रखे हुए बाजार चौक में, ठीक है न। मैं बाजार ला कुछ नहीं करे हूँ, न रोड ला कुछ नहीं करे हूँ। तो 30 साल के हमर बबा के जमाना के वो जगह है, है ना। अब सरपंच महोदय करा गे हूँ बनाए के पहली, तो बोलथे मैं नहीं जानव। भाई गाँव के सियान नहीं जाने की तो मैं कैसे करूँ? मैं बनाए, मोला लेंटर लेवल हो गए, 25 तारीख के मोला पहला नोटिस देवत हे लेंटर लेवल में। इतना दिन से मन कुछ नहीं बोलिस, ठीक है। अब 25 तारीख के लेंटर लेवल हो गए तो मोला नोटिस देवत हे, तो मैं कैसे तोड़हूँ? अब मोर घर बन गए, तेकर बाद तहसीलदार से बोल के घर ला तोड़वा दीस। और वही उप सरपंच, सरपंच सबके बेजा कब्जा है। ए गांव में, रोहांसी गांव में सात आठ तरिया है जो पूरी तरह से बेजा कब्जा में घिरे हुए है, है ना। उप सरपंच बोलत हे, ओकर खुद के बेजा कब्जा में बोले हंव, तो ते तोड़वा। तो भाई मैं कैसे तोड़वाहूँ? सरपंच उप सरपंच मिलहू तब तो तोड़वाहूँ कि ये का नियम नियम तो ये कहिथे कि ये एक ठो नियम है, जो जैसे आप मन के तोड़ा त सबके तोड़ना, ऐसे तो नियम है, एमा का कहना आप मन के? ओकर मोर कहना ये है कि पूरा मोर ला तोड़वाए, त ये लाइन ला पूरा तोड़वा दे, है ना? पूरा नवा तरिया घेराए पड़े है, बंधवा तरिया घेराए पड़े। मोर जानती में 6 महीना के अंदर दू ठा तीन ठा मकाम उठे है, ओकर लिए ऐसे कुछ नहीं किए गे, ओकर ला नहीं तोड़वाए गे, ना आवेदन नहीं गे। अउ न्यूज में दे गे है हमन ला, ओकर ला कुछ नहीं करे, ओमन ला सब ला पैसा दे गे है ओमन ह, है ना, घूस खवा गे है, तो ओकर ला कुछ नहीं करे। हम नहीं देन गरीब आदमी, तो हमन ला तोड़ दीस।